जय सेवालाल। जय सेवालाल। आज 2008 ती आज 2018 चाल रोज। तो आज कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र माई आजे लगू म 96 मंदिर बांधवचू, कळस लगायचू आई भायार, जत मंदिर छेनी वत जाताणीन, अन प्रत्येक वर्षे पौरादेवीन वर्षेर वर्ष रामनवमी टाइमेन जो कोण अन्नदान घालूचू लोकून आणि भजन करी, जतराई भारते माई जे भजन करी छ, वो हमार स्टेजे पर आवच, उनून पुरस्कार, उनून सन्मान करूचू। आजी केनी मंदिर बांधे रेणू, आजी केनी काही अडचण पडती रेणू तो ये 3 TV, Banjara 3 TV, Indore ऊपर तम संपर्क साधनो। हमार फोन नंबर ये पडदाचा 9527175120। तो पौरादेवीन जरूर आणो। ई आजे लगू हम ये सो कार्य काम कर रेचा। 11 वर्ष हेगे, शेवट मारो 11 वर्ष चाल रोच, ये 11 वर्ष माई अतरा मंदिर आणि अतरा अन्नदान घालोचू म, आणि से भजन करीन पुरस्कार दूचू, उन सन्मान करूचू। तो यही वर्षेन आताणी से आपण सहभागी होणो, पौरादेवी आताणी से सन्मान लेणो। आजी कोई आंध्रा, कर्नाटकेर कतेर भजन करी होणो तो से भजन करी आणो, आणि से सन्मान चिन्ह मळे, तमने प्रमाणपत्र मळे। आपण स्टेजे पर बमणा महाराज, बमणा महाराजेर लार वावरे माई जो कोण मंडप रच, 1.5 एकर स्टेज रच आपणो, वो स्टेजे पर आतमन खायर सोई रच, पाणी पी आंघोळी सोई रच, प्रत्येक वातेती म सोई करूचू वत। तो बंजारा समाज मारो पौरादेवीन आवाळो आणो, आणि ये मार मंडपेर शोभा वडाणो, आणि इसे लाभ लेणो केताणी। जय सेवालाल, जय सेवालाल। तमार नाम महाराज? मार नाम दिगंबर बिल्लू चव्हाण, रेवाळो म तुळजापूर तालुका, पण म रुचू हल्ली सोलापुरेन। धन्यवाद। जय सेवालाल। धन्यवाद, जय सेवालाल।